प्रेमी सज्जनों की सेवा में सरवर नीर का किस्सा पेश है। किसी समय का जिक्र है कि अमृतसर में राजा अंब राज करते थे। एक रोज क्या होता है कि राजमहल में एक साधु आ जाते हैं और राजा से कुछ दान देने के लिए प्रार्थना करते हैं। और जब राजा अंब कुछ भी मांगने के लिए कहते हैं तो साधु ने वचन भरवा लिए और फिर दान में सारा राजपाट मांग लिया। अब तो राजा अंब राजपाट साधु को दान करके सादे वेश में अंबली रानी व दोनों पुत्रों सरवर नीर सहित राजमहल छोड़कर चल देते हैं। चलते चलते किसी शहर में पहुंच जाते हैं। वहां एक सराय में ठहरने के लिए और वहीं रहकर गुजारा करने के लिए भटियारी से अर्ज करते हैं। तो भटियारी क्या कहती है और राजा क्या अर्ज करते हैं? कौण कहाँ के रहने वाले, क्या है मनसा थारी? गरीब दुखी कंगाल शरण में, आन पड़े भटियारी, आन पड़े भटियारी। कहाँ से आए, कित जाओ, ये भेद बताना चाहिए। अन्न वस्त्र के थोड़े में हमने ठौड़ ठिकाना चाहिए। ज्ञान व साधन को मिलके बोझ उठाना चाहिए। परदेसी के दुख सुख में तने हाथ बटाना चाहिए, कुछ हाथ बटाना चाहिए। सारा हाल सुनाना चाहिए, के थारी लाचारी। घर ते बेघर हुए फिरे हम, लागी बड़ी बीमारी, लागी बड़ी बीमारी। कौन कहाँ के रहने वाले, क्या है मनसा थारी? गरीब दुखी कंगाल शरण में, आन पड़े भटियारी, आन पड़े भटियारी। परदेसी का कौन भरोसा, के कर दे घड़ी पल में। पेट फाड़ के के दिखलाऊं, ना म्हारी नीत खलल में। माथे ऊपर नहीं लिखा रहे, बदी भलाई दिल में। राम गवाही दे म्हारी जो रम्या हुआ जल थल में, रम्या हुआ जल थल में। मीठे बोल पेट में बड़ जाके परदेसी की यारी। घर गृहस्थी के काजे जानू, भरे पूरे घर बारी, आन पड़े भटियारी। कौन कहाँ के रहने वाले, क्या है मनसा थारी? गरीब दुखी कंगाल शरण में, आन पड़े भटियारी, आन पड़े भटियारी। पत्ते फूस इकट्ठा कर जंगल पे लाना होगा। हाजिर रह हजूरी में ना कति उल्हाना होगा। तेरी इस ब्याही ने नित तंदूर पकाना होगा। मन सब तरिया मन मार लिया, तेरी टहल बजाना होगा, टहल बजाना होगा। रात बेरात। मुसाफिर आवे, काम घणा सै भारी। पराधीन सुपने सुख कोन्या आया, बात सोच ली सारी, आन पड़े भटियारी। कौण कहाँ के रहने वाले, क्या है मनसा थारी? गरीब दुखी कंगाल शरण में, आन पड़े भटियारी, आन पड़े भटियारी। तेरे दोनों बालक ठाणी रह के खोट बिगाड़ करेंगे। माड़ी मोटी टहल करेंगे, कोन्या राड़ करेंगे। कदे किसी ते झगड़ा करके जी का झाड़ करेंगे। तेरे रातों पैर दबावेंगे और नीची नाड़ करेंगे, नीची नाड़ करेंगे। प्रेम गुरु भी लाड करेंगे, देख तेरी हुशियारी। राम रतन गुरु सेवा में नित करता ताबेदारी, आन पड़े भटियारी। कौण कहाँ के रहने वाले, क्या है मनसा थारी? गरीब दुखी कंगाल शरण में, आन पड़े भटियारी, आन पड़े भटियारी। इस प्रकार भटियारी ने अम्ब के सामने कई शर्तें रख दी। कहने लगी कि मैं इस शर्त पर तुम्हें सराय में रहने के लिए जगह दे सकती हूँ, जब तुम स्वयं तो जंगल से पत्ते फूस ईंधन के लिए रोजाना लेकर के आओगे और तेरी पत्नी आए गए मुसाफिरों के लिए खाना बनाया करेगी। और इस शर्त पर अम्ब अम्बली दोनों अपने बच्चों सहित सराय में गुजारा करने लगते हैं। काफी दिन बीत गए। एक दिन क्या होता है कि कोई समुद्री जहाज का व्यापारी विश्राम करने के लिए सराय में आ जाता है, जबकि अम्ब तो जंगल में गया हुआ था और उस सौदागर ने अम्बली को सराय में घूमते हुए देखा तो बड़ा अफसोस करने लगा कि कितनी सुंदर औरत है और क्या दासी वाले काम कर रही है। और मन में कुछ बुरे विचार करके अम्बली को सौदागर अपने पास बुलाता है और उससे क्या कहता है तथा अम्बली क्या जवाब देती है। चंद्रमा सी शान तेरी सै, चमके लाग गात में। खोटा बोल बोलिए मत ना, देख बीर की जात में। किसकी बेटी कौन नाम, क्यों भरती फिरे तवाई। कर्म लिखा वो पड़े भोगना, हुया करे हर चाही। हाँ, चांद पे शाही पूर्णमासी की रात में। हाण लाभ कोन्या बंदे के हाथ में। चंद्रमा सी शान तेरी सै, चमके लाग गात में। खोटा बोल बोलिए मत ना, देख बीर की जात में। के साजन ने त्याग दई कोई भारी खोट देख के। पति सरा में नौकर सै पर वज सी ओट देख के। दिल में दर्द कलेश तेरी विपता की चोट देख के। सरवर नीर मेरे आणे दिन काटूं जोट देख के। बांधी दुखी पोट राम ने साथ में। ला शर्म का बाणा सही दांत में। चंद्रमा सी शान तेरी सै, चमके लाग गात में। खोटा बोल बोलिए मत ना, देख बीर की जात में। सुख भोगण का समय नार तू, फिरे तवाई बरती। धर्म की राह में चाल रही ना, कुकरम पे पां धरती। डूब गए माँ बाप तेरे, कैसा खेल्या खेल कुदरती। अंबर ने पटका हमको और बोझ सहे ना धरती। या ढलती फिरती छांव फूल फल पात में हो। कदम न धरना चाहिए सेठ खुराफात में। चंद्रमा सी शान तेरी और चमके लाग गात में। खोटा बोल बोलिए मत ना, देख बीर की जात में। तेरे मर्ज की दवा करूं, तू क्यों भरती फिरे तवाई। कर्म लिखा ना टला करे या दुनिया कहती आई। चल मेरी गैलां मौज उड़ाइए, कर दूं मन की चाही। मुंह पे राख लगाम, लाग जा तेरी इज्जत के शाही। कविताई का सत्संग लग्या जमात में हो। राम रतन कहे गुरु चरणा की चाहत में। चंद्रमा सी शान तेरी सै, चमके लाग गात में। खोटा बोल बोलिए मत ना, देख बीर की जात में। और अब तो सौदागर के मन में बदनीयती आ गई। उसने सोचा कि सराय में इस खाना बनाने वाली दासी को यदि मैं हथिया लूं तो जिंदगी के मजे ही आ जाएं। और फिर इस ख्याल से सराय की मालिक भटियारी से सौदागर कहता है कि भटियारी, तू मेरे ऊपर एक एहसान कर दे। सराय में जो तेरी दासी रहती है, इसको मुझे दे दे और इसके बदले में जो तू चाहे मेरे से ले सकती है। लेकिन भटियारी कहती है कि सौदागर, अपने मुंह को लगाम लगा और मैं ऐसे वैसे काम नहीं करती। इस प्रकार से सौदागर भटियारी से क्या कहता है और भटियारी क्या जवाब देती है। सुन भटियारी। हाँ सौदाई। देख तेरी दासी नै दिल बेहाल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी। हाँ सौदाई। देख तेरी दासी नै दिल बेहाल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी। हाँ सौदाई। ओ सुन भटियारी। हाँ सौदाई। भला चंगा ढंग नंग काहे को बखेर रहा, इश्क की बीमारी में क्यों कर काया का ढेर रहा। करूँ क्या इलाज तेरा, कर क्यों अंधेर रहा, करूँ क्या इलाज तेरा, कर क्यों अंधेर रहा। हुआ दुख भारी। क्यों अन्यायी। हुआ दुख भारी। क्यों अन्यायी। कर मेरा यो काम घणा, मैं काल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी, हाँ सौदाई, देख तेरी दासी नै दिल बेहाल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी, हाँ सौदाई, ओ सुन भटियारी, हाँ सौदाई। ना कहने की बात मेरे गात में समाई कोन्या, कर देखी तलाश हूर मनै इसी पाई कोन्या। कर ले मेरा ध्यान मेरे रोग की दवाई कोन्या, कर ले मेरा ध्यान मेरे रोग की दवाई कोन्या। जाण गई बीमारी तेरी, बात ना मंजूर करूं, कोन्या का इलाज तेरा, कोन्या दुख दूर करूं। दासी मेरी भोली भाली हाजिर ना हजूर करूं, दासी मेरी भोली भाली हाजिर ना हजूर करूं। लगी बीमारी के हरजाई, लगी बीमारी के हरजाई। आज सरा में मेरे घणा मलाल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी, हाँ सौदाई, सुन भटियारी, हाँ सौदाई। देख तेरी दासी नै दिल बेहाल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी, हाँ सौदाई, ओ सुन भटियारी, हाँ सौदाई। रोटी पोणे वाली नागण काली नै डस्या है गात, मेरी गैलां भेज सेज लगाऊंगा इसके साथ। भर ले हाम्बी मेरी, चाबी जिंदगी की तेरे हाथ, भर ले हाम्बी मेरी, चाबी जिंदगी की तेरे हाथ। बदनामी की छुरी बुरी गात के सिखावण वाले, बुरी गति मति जति सती को सतावण आले, काला मुँह कर चाल काल अपना बुलावण आले, काला मुँह कर चाल काल अपना बुलावण आले। कलियारी, के चाही, ओ कलियारी, हाँ के चाही। प्यासे नै पाणी प्या दे, सूखा ताल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी, हाँ सौदाई, ओ सुन भटियारी, हाँ सौदाई। हाँ देख तेरी दासी नै दिल बेहाल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी, हाँ सौदाई, ओ सुन भटियारी, हाँ सौदाई। चांद जैसा नूर हूर कालजे नै साल गई, गात में बीमारी सारी कटारी सी चाल गई। मुर्गा इसी चाल हाल बदल मेरा ख्याल गई, मुर्गा इसी चाल हाल बदल मेरा ख्याल गई। सारी सोच बात गात अपना संभाल लिए, पर नारी की छुरी बुरी कर इज्जत का ख्याल लिए। राम रतन जतन करके बुरे भाव टाल लिए, राम रतन जतन करके बुरे भाव टाल लिए। ओ हत्यारी, तेरे लग स्याही, ओ हत्यारी, तेरे लग स्याही। बेहोशी सी छा री, इसा कमाल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी, हाँ सौदाई, देख तेरी दासी नै दिल बेहाल हो गया। तू कर ले नीत ठिकाणे, बुरा क्यों ख्याल हो गया। सुन भटियारी, हाँ सौदाई, सुन भटियारी, हाँ सौदाई। इस प्रकार सौदागर भटियारी से बार बार विनती करता है, कहता है कि भटियारी, तू इस दासी को मेरे साथ में भेज दे और इसके बदले में तू जो चाहेगी मैं सेवा करने को तैयार हूँ। लेकिन भटियारी कहती है कि परदेसी, एक तो ये कि मैं बुरे कर्मों से दूर रहती हूँ और दूसरे ये कि इसका पति तो इसके साथ रहता है, इसके साथ इसके दो बच्चे भी हैं, इसका पति जंगल में गया हुआ है, मैं इसे कैसे भेज सकती हूँ? और फिर पुलिस का भी तो डर है। लेकिन सौदागर उसे बहुत अधिक धन का लालच देकर कहता है कि मैं तुझे एक तरकीब बताता हूँ कि इस दासी को मेरा भोजन लेकर जहाज में भेज दे। और इस प्रकार सौदागर भटियारी से क्या कहता है और भटियारी क्या जवाब देती है। इस दासी नै साथ भेज दे, कर दे मन की चाही। सौदागर तेरी नीत बिगड़गी, लाग्या करण घाई। इस दासी नै गैल भेज दे, कर दे मन की चाही। सौदागर तेरी नीत बिगड़गी, लाग्या करण घाई। इसके बदले में भटियारी तनै मुँह मांग्या मैं जर दूं। चाल्या जा बदमाश, पुलिस में तेरी शिकायत कर दूं। बेशक फांसी तुड़वा दे, मैं इसके बदले में सर दूं। लाज शर्म का खोज नहीं तेरा, क्यूकर पेटा भर दूं। मोहर असरफी तोल के धर दूं, मोहर असरफी तोल के धर दूं, के नहीं समझ में आई। अपनी नीत ठिकाणे कर ले, न चाहिए पाप कमाई। इस दासी नै गैल भेज दे, कर दे मन की चाही। सौदागर तेरी नीत बिगड़गी, लाग्या करण घाई। हाथ जोड़ के करूं खुशामंद, तेरे पायां में गिर के। शरणागत पे जुलम करूं ना, रहूं राम तै डर के। या गऊ गार में धसी हुई, कंगले के पल्ले घिर के। साबत नीति पतिव्रता की, अजमाई कई बर के। चांदी सोना झोली भर के, चांदी सोना झोली भर के, ले जा क्यों घबराई। दुनिया में बदनामी हो जा, सिर पे पड़ तबाही। इस दासी नै गैल भेज दे, कर दे मन की चाही। सौदागर तेरी नीत बिगड़गी, लाग्या करण घाई। जब तक हांडी नहीं भरे मैं कोन्या वापस जाऊं। दो चार दिन की मोहलत दे, मैं जाके नै समझाऊं। एक विधि मेरी आई समझ में, कह दे तो बतलाऊं। बात बता के करना चाहिए, कैसे उसे बहकाऊं। रोटी लेके भेज जहाज में, रोटी लेके भेज जहाज में, या है मेरी दवाई। तुझे पुलिस पकड़ेगी, मुंह पे आ जा शाही। इस दासी ने गैल भेज दे, कर दे मन की चाही। सौदागर तेरी नीत बिगड़गी, लाग्या करण अंगाई। जहाज में करके चली आइए, किसने पाट बेरा। हुक्म सख्त सरकारी है, कदे पुलिस लगा दे घेरा। रिश्वत दे के तने छुड़ाऊं, काज सार दे मेरा। डर लागे कद मतलब लिकड़्या, ध्यान बदल जा तेरा। राम बिचाले मारे तेरे, राम बिचाले मारे तेरे, और के लेगी सफाई। राम रतन बुरा कर्म करे ते, हो जा लोग हंसाई। इस दासी ने गैल भेज दे, कर दे मन की चाही। सौदागर तेरी नीत बिगड़गी, लाग्या करण अंगाई। सौदागर ने भटियारी को बहुत सा धन दे दिया। अब तो भटियारी भी लालच में आ गई और सौदागर ने भटियारी को एक तरकीब सुझाई कि आप ऐसा करिए, इस दासी को मेरे जहाज पर भोजन लाने के बहाने से भेज दीजिए। तो प्रेमियों, भटियारी ने वैसा ही किया और अंबली को खाना लेकर सौदागर के जहाज पर भेज दिया और खुद भी उसके साथ में गई। लेकिन अंबली को तो जहाज में चढ़ा दिया और खुद किनारे पर रह गई। और जैसे ही अंबली जहाज में जाती है तो सौदागर ने तुरंत ही जहाज को चला दिया। तो अंबली गुस्से में आकर सौदागर से क्या कहती है और सौदागर क्या जवाब देता है? जहाज रोक ले सौदागर, तू कति चलावे मत ना। चुपकी हो के बैठ जहाज में, तू शोर मचावे मत ना। जहाज रोक ले सौदागर, तू कति चलावे मत ना। के लेगी उस कंगले गैला, भरती फिरे तबाही। तू पतिव्रता का धर्म न जाने, ऊत ढेड़ अन्यायी। मैं दुनिया भर में घूम लिया, ना देखी इसी लुगाई। तेरे गल की फांसी बन जागी, मत छेड़े बीर पराई। जोबन में भरपूर हूर तू, दुखड़ा ठावे मत ना। काली नागण बन डस ल्यूंगी, हाथ लगावे मत ना। हाँ, चुपकी हो के बैठ जहाज में तू, शोर मचावे मत ना, मत ना। जहाज रोक ले सौदागर तू, कति चलावे मत ना। सब ढाला की मौज करेगी मेरी सेठानी बन के। बुरे कर्म का बुरा नतीजा, रोवेगा सिर धुण के। खोटे भाग तेरे लिख राखे, बेमाता न जण के। धर्म घबरावे मतना। तेरी सत पकवानी ना चाहिए मने, लोभ दिखावे मतना। हाँ, चुपकी हो के बैठ जहाज में, शोर मचावे मतना। जहाज रोक ले सौदागर, तू कति चलावे मतना। उम्र तेरी खेलण खावण की, क्यों जोबन हवालात करे। होरा सै गल ताण इश्क में, क्यों पापी उत्पात करे। तेरी ओड़ का दर्द गात में, क्यों ना हंस के बात करे। पड़ा नरक में भोगेगा जो पतिव्रता पे हाथ करे। प्रेम की बाणी बोल परी तू, प्रेम की बाणी बोल परी तू, मने तरसावे मतना। मैं पतिव्रता नारी सूं, मेरा धर्म घटावे मतना। आनंद काया हो जागी तू, करके प्रेम लखा ले। सती स्त्री धर्म न छोड़ूं, कितना जाल फैला ले। मैं कह रहा सूं तेरे भले की, क्यों भोगे कष्ट कसाले। मेरे बिना रो रो मर जांगे सरवर नीर माले। करमपाल हर भगती तै नित, ध्यान हटावे मतना। करम करा फल मिलता जयसिंह, कर पछतावे मतना। हाँ, चुपकी हो के बैठ जहाज में, शोर मचावे मतना। जहाज रोक ले सौदागर तू, कति चलावे मतना। इधर तो जहाज में अमली व दुराचारी सौदागर में नोक झोंक चल रही है, उधर अम्ब जंगल से पत्ते लेकर के सराय में आ जाता है। दोनों बच्चे सरवर नीर को रोते बिलखते देखकर उनसे पूछता है कि मेरे बच्चों, तुम्हारी माँ कहाँ है जो तुम अकेले रो रहे हो? तो दोनों बच्चे अपने पिता से कहते हैं कि पिताजी, यह भटियारी हमारी माँ को यहाँ से भोजन लिवाकर पता नहीं कहाँ ले गई और खुद तो वापस चली आई और माँ को पता नहीं कहाँ छोड़ आई है। तो अम्ब भटियारी के पास जाता है, उससे अपनी पत्नी को पूछता है, तो चालाक भटियारी अम्बली पर बहुत से दोष लगाती है। अम्ब क्या पूछता है और भटियारी क्या जवाब देती है। भटियारी मनै साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। अर्धांगिनी मेरी शील सती, किसी के दोष लगावे मत ना, मत ना। करके दया ठीक बतला, मुँह आई गावे मत ना, मत ना। बाहर चला जा मेरी सरा ते, जीभ चलावे मत ना। हाँ, दोष चढ़ावे मत ना, वा थी पतिव्रता भटियारी। त्रिया चरित्र तू ना जाणे थी, इसके कपट कटारी। भटियारी मन्ने साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। पांचों अंगली नहीं एक सी, हो अपने ढंग में, ढंग में। ये मीठी बोल पेट में बड़ जा, सिर कटवा दे जंग में। सब तरियां की बीर हुया करें, न्यारे न्यारे रंग में, रंग में। महल अटारी छोड़ भाग जा, सिर की बंध के संग में। हाँ, गरीब आदमी भूखा तंग में, मत ना कर हत्यारी। अभी बुला के पकड़ा दूंगी, पुलिस फिरे सरकारी। भटियारी मन्ने साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। इतने दिन मेरे साथ रही, पाया ना फर्क बात में, बात में। टोटा खोटा बुरा बताया, पड़ जा फर्क साथ में। पेट फाड़ के क्या दिखलाऊं, कोन्या मेरे हाथ में, हाथ में। भूप भरतरी पागल हो गए, मल के खाक गात में। मेरे आने बालक मामा कह के रोवे दे किलकारी। छाती के ला बैठ इन्हें धोखा दे गई महतारी। भटियारी मन्ने साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। परदेसी कंगले दुखिया का पोंच पड़ा से लहना, लहना। तेरे जैसे फिरा करें से खामोखा दुख सहना। करके दया मेरे बच्चों की सच्ची सच्ची कहना, हाँ कहना। चली गई धोखा करके तेरे भाग ना संग में रहना। इलम हुनर मानस का गहना, इलम हुनर मानस का गहना, सच्ची बात बिचारी। राम। रतन के बणे शकल का, भीतर पाप पिचारी। हाँ भटियारी, मन्नै साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। इधर तो जहाज में अमली व दुराचारी सौदागर में नोक झोंक चल रही है, उधर अम्ब जंगल से पत्ते लेकर के सराय में आ जाता है। दोनों बच्चे सरवर नीर को रोते बिलखते देखकर उनसे पूछता है कि मेरे बच्चों, तुम्हारी माँ कहाँ है जो तुम अकेले रो रहे हो? तो दोनों बच्चे अपने पिता से कहते हैं कि पिताजी, यह भटियारी हमारी माँ को यहाँ से भोजन लिवाकर पता नहीं कहाँ ले गई और खुद तो वापस चली आई और माँ को पता नहीं कहाँ छोड़ आई है। तो अम्ब भटियारी के पास जाता है, उससे अपनी पत्नी को पूछता है, तो चालाक भटियारी अम्बली पर बहुत से दोष लगाती है। अम्ब क्या पूछता है और भटियारी क्या जवाब देती है। भटियारी मन्नै साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। अर्धांगी मेरी शील सती, के दोष लगावे मत ना, मत ना। करके दया ठीक बतला, मुँह आई गावे मत ना, मत ना। बाहर चला जा मेरी सरा तै, जीभ चलावे मत ना। हाँ, दोष चढ़ावे मत ना, वा थी पतिव्रता भटियारी। तिरिया चरित्र तू ना जाणे थी, इसके कपट कटारी। भटियारी मन्नै साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। पांचों अंगली नहीं एक सी, हो अपने ढंग में, ढंग में। ये मीठी बोल पेट में बड़ जा, सिर कटवा दे जंग में। सब तरियां की बीर हुया करें, न्यारे न्यारे रंग में, रंग में। महल अटारी छोड़ भाग जा, सिर की बंध के संग में। हाँ, गरीब आदमी भूखा तंग में, मत ना कर हत्यारी। अभी बुला के पकड़ा दूंगी, पुलिस फिर सरकारी। भटियारी मन्नै साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। साथ रही, पाया ना फर्क बात में, बात में। टोटा खोटा बुरा बताया, पड़ जा फर्क स्यात में। पेट फाड़ के क्या दिखलाऊं, कोन्या मेरे हाथ में, हाथ में। भूप भरतरी पागल हो गए, मल के खाक गात में। मेरे याणी बाळक मामा कह के रोवे दे किलकारी। छाती के ला बैठ इन्हें धोखा दे गई महतारी। भटियारी मनै साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। परदेसी कंगले दुखिया का पोंच पड़ा सै लहणा, लहणा। तेरे जैसे फिरा करें सै, खामोखा दुख सहणा। करके दया मेरे बच्चों की, सच्ची सच्ची कहणा, हाँ कहणा। चली गई धोखा करके, तेरे भाग ना संग में रहणा। इलम हुनर माणस का गहणा, इलम हुनर माणस का गहणा, सच्ची बात बिचारी। राम रतन के बणे शकल का, भीतर पाप पिटारी। हाँ भटियारी मनै साच बता, मेरी कित गई प्राण प्यारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। के बूझे गई भाग कहे था, तू पतिव्रता नारी। इधर तो अम्ब अपने दोनों पुत्रों सरवर नीर को लेकर के सराय से चल देता है। इधर सौदागर का जहाज चलते चलते बहुत दूर पहुंच गया। सौदागर कभी प्यार से तो कभी गुस्से में, कभी धमकी देकर तो कभी विनती करके अमली को कह रहा है कि सुंदरी, तू खुशी से मुझे अपने पति के रूप में स्वीकार कर ले, मैं तेरा जीवन खुशियों से भर दूंगा। तो अमली ने सौदागर के शिकार से बचने का एक उपाय सोचा। उसने कहा कि सेठ जी, मेरी एक शर्त है, यदि आप इस शर्त को पूरा कर दो तो मैं तुम्हें पति मान सकती हूँ। तो सौदागर उसकी शर्त पूछता है। तो फिर अमली कहती है कि मुझे आप दो भाइयों की कहानी या तो खुद सुना दो या फिर किसी से सुनवा दीजिए, तो मैं तुम्हारी बात मान सकती हूँ। अब तो सौदागर इस बात पर सहमत हो जाता है, कहता है कि प्रिय, मैं अवश्य तेरी इच्छा पूरी करूंगा। मैं तो कहानी नहीं जानता, लेकिन किसी से अवश्य सुनवाऊंगा। तो फिर तो अमली ने झट से सौदागर से वचन भर लिए और ये शर्त रखी कि जब तक आप मुझे कहानी नहीं सुनाओगे, तो इस बात का वचन दो कि मेरा तुम्हारा रिश्ता भाई बहन का रहेगा। तो सौदागर जल हाथ में लेकर कसम खाता है। इस प्रकार सौदागर व अमली के बीच में वार्ता होती है इस तरह से। भाई कह के जिगर दुखावे तू, बन जा मेरी सेठानी। जब तक भाई बाहण रहेंगे, पहले कहो कहानी। कह कैसी कहाणी सुणनी चाहवै, बात बता दे सारी। दो भाइयां की कथा सुणा दे, मैं किस्मत की मारी। दो भाई थे कौन बता, तेरी के सै रिश्तेदारी। आगे बात बूझिए मत ये, कथा जान तै प्यारी। आगे बात बूझिए मत ये, कथा जान तै प्यारी। मनसा पूरी करूं तुम्हारी, मनसा पूरी करूं तुम्हारी, जो तेरे मन मानी। सौदागर तू भी धर्म समझ के, मत करिए बेईमानी। बाई कह के जिगर दुखावे तू, बन जा मेरी सेठानी। जब तक भाई बाहण रहेंगे, पहले कहो कहानी। मैं देश देश में घूमूं गोरी, परदेसों में जाऊं। करके जतन कथा सुणवा दे, फिर तनै जीते चाहूं। पत्रे पोथी कह पंडित तै, पल में ढेर लगाऊं। परनहार के कोढ़ी हो जा, छुट्टी नरक में जाऊं। परनहार के कोढ़ी हो जा, छुट्टी नरक में जाऊं। दो भाइयों की कथा सुनाऊं, चाहे पड़ जाओ विपता ठाणी। कितने भाई बाहण रहेंगे, फिर कहिए सेठानी। बाई कह के जिगर दुखावे तू, बन जा मेरी सेठानी। जब तक भाई बाहण रहेंगे, पहले कहो कहानी। तेरी शर्त नै पूरी कर दूं, बेखटके से रहना। लाज शर्म और पैज परण ये हो माणस का गहना। परण की खातर बंदे नै न्यू पड़ जा दुख सुख सहना। धीरज धर्म धारणा चाहिए, आगे अपना लेना। धीरज धर्म धारणा चाहिए, आगे अपना लेना। अब आगे कुछ ना कहना, लई समझ लाभ और हानि। अच्छी बदी साथ चाले या दुनिया हो जानी। बाई कह के जिगर दुखावे, बन जा मेरी सेठानी। जब तक भाई बाहण रहेंगे, पहले कहो कहानी। प्रेमियों, सरवर नीर के किस्से का पहला भाग अब यहीं समाप्त होता है। प्रेमी सज्जनों, यह किस्सा आपने कर्मपाल शर्मा द्वारा गाया गया सोनोटेक कैसेट कंपनी के सौजन्य से सुना। मेरे द्वारा गाए गए अलग-अलग किस्से, भजन व रागनी एवं किस्सों की वीडियो फिल्म आप सोनोटेक कैसेट कंपनी में खरीदें। धन्यवाद। Sonotek, Sonotek, Sonotek Cassettes Company. Sonotek Cassettes Company. UP, Haryana व राजस्थान में जिसके नाम की धूम मच रही है, वही तो है Sonotek Cassettes Company. Sonotek Cassettes.